गा, बेचारा चींख दे। मारी देह ले घल नी डराय छगरी। कितने लइका हे। एक गाल ला ठोंक देगे। ये दे पहुंच गिस ने भाजी तोड़े बर। ये देखो, मोला तो तोड़ना नहीं आय इतना अच्छा, बाकी तोड़ाथे। जय जोहार संगवारी मन, स्वागत हे और एक न्यू ब्लॉग में। संगवारी मन, अभी बजे थे सुबह के 5:30। ये देखो, ये 4:30 बजे ले उठ के भाग भाग आत हे और रोटी मन खाए सकिस नहीं हर। ये देखो, गुड रोटी। अभी कहूँ को हाथे खाना, भात खाबे? हैं? चुप हो गई सही। दूध बनाए ला बोलिस हे, तो दूध बना देथन करो। कतेक पीबे? आधा? आधा पीबे? होइस? हाँ? आ, घोरी। होइस? होइस? होइस ना? अरे, दूध पाउडर भी तो खत्म हे दे, नहीं हे। हैं? पाउडर खत्म हे। हे दे कटिका। ढमढमात हे, आधा एक घंटा हो गया। दे। ते चाबे हस एला, फाट गिस हे। हाँ। हाँ, दुधुर ला देखत हो, ही, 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 ही। ही, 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 ही। ही, ही, ही। दुधुर अतेक बड़े होइस ने अब। हाँ, दे। किथे करत हो गा? मुतु, मुतु। नहीं? मुतु, मुतु। चल बाहर अंग चल। चल। चल उठ। मुतु, मुतु। चल उठ। चल, लो, उघार, उघार। जा, उठिन नहीं मन, जा। जा। ओए दादा मन हे। जा, जा, जा। जा। चल आगी ताप। ओ दे, माऊ ला तो देख, तापत हे ओए। बैठ। जा रे की का? है? आ, किसे? है? तो थोतरी कथे। कोई कोन कथे तोर थोतरी? बदमाश हो। क्या कलाई? मारी देह ले घल नी डराय छगरी। कितने लइका हे। एक गाल ला ठोंक देगे। महामेला जाय रहे, किसे किसे रहे, बता तो। ऐ? मैं नहीं जानूं। किसे नहीं जानस? मैं नहीं जानूं। जाय रहे तिहा, किसे नहीं जानस? बांध मन है कि नहीं, पानी मन? बता तो किसे, का का देखे थे मेला में? ऐ? कुछ नहीं, पीछे नहीं। कौन है? ऐसे नहीं। ऐ? कुछ नहीं, पीछे नहीं। त काला पी दे ढेटू है। का पी दे, का बिसाय देखा? माला। इजू, माला। आ कछु नहीं बिसाय दे कथे। आउ गाय के खाइस हे। ओ दे रसगुल्ला ला बिसाय दे रहतिन, तब बिसाय देन केहे रहतिस। ओइला, ओइला केहे कि का। ओ गाथे मिठाई आते आडू ला के। नहीं खादो। बाहर गए तो लड्डू पूरा आए हैं। कहाँ भागबे? चबरी है। कुछ नहीं थे। जा, जल्दी खावे। मुरली। ये नहीं, ताक वाला जा, जब बाहर चला देंगा। उता दांत दूत झरही नहीं यार। परी से मारी ला। बेचारा चींट होथे। ये जा रे, देखिए, आ गया। ए, आगे देखा तो। का बनाबे? साड़ी पिंधबे? दुई तीन करत रहिन ते खाने में एक है। एक साल काम दे है ना के। काबर हम दुनिया में। चल बाहर ला। थोड़ा आता। चल झाड़ू लगाए चल। आगी रहता एक देखती। किसे किसे बहारथे? रेंग ले बहार, धरी अंग ले। धरी अंग ले बहार। हाँ। साफ बहार, साफ। नहीं? तो संगवारी मन, अभी जो है हमन खेत अंग आ गए हन अपन भैया संग में, और पानी देहे बर आए हन गेहूं में, काबर कि एक कुआं के पानी है ना, तुरंत अटा जाथे, त तीन खेत बर 3 दिन देना पड़थे हमन ला थोड़े थोड़े। ये देखो, पंप ले आने हन करा, अब बस फिट करना बाकी है। ये देखो, चीला सरिया, पूरा चीला के चीला है, पानी दिखते नहीं है, तो बहुत कम पानी है, लगभग एहर 3-4 फीट होही संगवारी मन। त एक दिन में एक खेत ला होथे, अउ छोटे से पंप हे दे, बाकी त अटा जाथे, त फिर भरथे, त फिर दूसरा दिन ला आनथन। त दे एक, दो अउ तीसरा खेत आज ऊपर वाला में देना है संगवारी मन, काबर कि ओहर बाचिस हे। तो चलो फटाफट फिट करी, अउ धूप भी मस्त निकल आए है। वो देखो, एती के नज़ारा काफ़ी प्यारा है। देखो, मस्त पेड़ पौधा, सब कति देखिए पेड़ पौधा, हर मेड़ में जो है पेड़ पौधा है संगवारी मन। तो अभी गर्मी दिन आथे तो हमर एती तो इतना पता नहीं चले, काबर कि हर मेड़ में जो है पेड़ है, तो बढ़िया छाँव मिल जाथे ये। तो चलो, एला तो फिलहाल फटाफट सेट करी। पाइप वाइप में जो है पानी डालना पड़थे, तो पानी वानी डाल दी मस्त। ये देखो संगवारी, चीला किसे, देखो, ये देखो। तो हमन जो है फुटबॉल में पानी डालत हन, ये अंग ले डाल के ओंग चढ़ाबो। अरे, एकदम चीला चीला है। हैं? भर गिस का? ए, भर गिस न बे। हिलेच में भर गिस। देख बे। ले जा मेला। कुछ जाए देख। त एदे संगवारी मन, एंग ले जो है हमन उठा के फेंकथन एला, काबर कि चिखला है ना, तो फुटबॉल ह चिखला में गड़ा जाथे त पानी नहीं खींचे, एकर ले ए साइड ले जो है अलगा के फेंकना पड़थे। वो देखो, अभी जो है पानी दिखत है नियल, चीला में सब डूब जाही। देखो, बंद, तुरंत बंद, सट गिस हे, देखो। अभी जो है आखिरी काम करत हन संगवारी मन, ये देखो, अभी जो है करंट सप्लाई होही एमे पंप में, तो तार में तो जोड़त हे। एकरे गुड़ू देख के। तो चालू हो गए संगवारी मन, ये देखो, अब पानी जाना स्टार्ट हो गए थी। अब नहीं लागे, हमन जो है अभी चालू करे ला बस आथन, फिर छोड़ के जो है घर चल लेथन। फिर होत रथे खेत मन ला मस्त, अपन हिसाब से जो है पानी जात रथे। ये देखो, ये वाला खेत के मस्त दिखत हे, ज़्यादा लंबा लंबा है यार, ज़्यादा बड़े होइस हे मतलब। इनके थोड़े छोटे हैं, इनके भी छोटे हैं। ये पानी आगे ओदे, और नज़ारा काफी सुंदर लगत हे आज के, मस्त धूप, मजा आ जात हे ती अपन खेत सुबह सुबह धूप में। तो चलो फिलहाल अभी जो है हमन चलत हन घर, काबर कि पानी आना स्टार्ट हो गए। अब जब तक ले लाइट रही तब तक चलत रही, एकर बंद चालू हमन घर अंग ले भी कर सकत हन, काबर कि एकर जो है मेन होती है ना, तेला जोड़ तोड़ वाला, ओती ले जोड़े हन, तेला जो है निकाल भी सकत हन, जोड़ भी सकत हन। तो बंद करना रही तो हमन वहीं ले बंद कर देबो। चलो, चलिए अभी घर। तो संगवारी मन, अभी जो है नहा धुला के पूरा रेडी हो गए ने, और काम के टाइम हो गए है, लेकिन आज मैं काम करे नहीं जाऊँ, काबर कि आज हमन जाबो बैंक, थोड़े से काम है, और प्रिशा के मम्मी भी जाही। तो ये दे बर्तन वर्तन धोत हे खाना बनाए वाला ला। तो खाना बर जो है पानी चढ़ा के चूल्हा में चलबो, पानी चढ़ा राखी। और माँ नहर खेत अंग जाए हे, ओहर आही तहाँ बनाही भी। एकदम मोर कपड़ा मन ला भी धो दे हे, लेकिन सुखाए नहीं है, पानी मन जो है निथरत है, तेला सुखा देत हूँ मैं। वो छानी ऊपर में सुखवाबो संगवारी मन, वो दे कपड़ा सुखात हे करा बढ़िया से। बाकी ये देखो, छूटे नहीं है दे, दागा मन हरे दे, एंग ला रेंतिस नहीं है ढंग से, जैसे लागत है। चलो कोई नहीं, साफ तो होए रही वो फार हर, यार उल्टा अंग है, उल्टा अंग चलथे, सीधा अंग साफ होए रही। सुखा दे एला बढ़िया। तो देखो तीनों ला मस्त सुखा दे अभी। ये देखो आंधन चढ़ाही ना, पानी चढ़ाही खाना बर, तो लकड़ी ले जात हे, आगी वागी जलाही। अब बोलत हे भाजी तोड़े ला कि भाजी भी तोड़ राखबो, तहाँ जाबो बैंक बोलत हे। तो ये दे बोटरा भाजी एंग लगे हे बारी में, ये देखो, ये ला तोड़ना है संगवारी मन, काबर कि दोपहर के ई वाला सब्जी बनही, तेकरे बर तोड़ के जाबो। तो ये दे, देखत हो बोटरा भाजी, फल भी लगिस हे दे, ये देखो। तो ये दे पहुँच गिस ने भाजी तोड़े बर। ये देखो, मोला तो तोड़ना नहीं आय इतना अच्छा, बाकी तोड़त हे बाल्टी लेके अइसे जो। महूँ तोड़ देखो। ये दे, इसमें टिप टिप ला जो है तोड़ना रथे, दे उल्हाल उल्हाल ला। काफी अच्छा लगथे। ये दे, इसने तोड़ना है बस। ये देखो, ये फूल, ये दे, मैं तो फटाफट तोड़ देथे, मोर तो फटाफट नहीं बने। तो संगवारी मन, अभी जो है बैंक जाए बर हो गए तैयार। तो देखो, अभी तैयार है, मैं भी तैयार। तो चलो, चले फिलहाल बाइक में स्टार्ट किया जाए। चलो, पेन। तो संगवारी मन, अभी जो है बज गिस रात के 8। तो हमन ला जो है बैंक काफ़ी टाइम लग गिस, काबर कि कुछ कुछ और शॉपिंग करत रहेन, ओला आप मन ला कल ले दिखाबो का ले हन तेला। अरे देखो, अभी झाड़ू वाड़ू चलत हे और एला लागत हे नींद, तेकर बर जो है अभी बिस्तर बिछाई एकर मम्मी ह, झाड़ू वाड़ू मस्त लगा के। हाँ। काय? काय? हाँ, रोटी में नजर आत, गुर रोटी है ना। तभी तो तोर बर बिस्तर बिछी, अभी करा सूतबे तेने। तो देखो, बिस्तर बिछ के कंप्लीट। अब कंबल अम्बल मन ला उतारही अभी। ये देखो, मस्त लंबा चौड़ा हे दे। अब पत्ती वाला डिजाइन है, देखो, पत्ती वाला बैगनी कलर है। तो संगवारी मन, हमर प्रिसा जो है अभी रोत हे, काबर कि एला नींद आ गिस ने, और एकर मम्मी हती बर्तन धोत हे। त मम्मी के गोद में जो है दूध पियत पियत सुतथे है। तो देखो, अभी दूध पकड़िस हे तब ले भी सुतत नहीं है। तो थोड़ी देर इंतजार करत हन, बर्तन धोए ला लग गिस हे ना। हाँ, चुप, चुप, चुप। हाँ, चुप, चुप, चुप। चला, सुतात हूँ मैं, मोर ले हो पाही त देखत हूँ, गोदी ओदी करके। तो अभी जो है गोदी कर दे हूँ, त एदे पियत हे। नहीं, सुते रहिस ना, तब ले भी रोत रहिस। आंसू पानी मन पूरा गिर जात हे दे, पूरा गला तक ले देखो। हाँ, ढुआ हो जा ना, पी के सुतबे चुपचाप। तो संगवारी मन, प्रिसा जो है सुत गए हे और बिस्तर उस्तर भी रेडी हो गए हे, कंबल उम्बल ला उतार दिस एकर मम्मी। तो एला सुतात हन अभी। ये भी आगे हे दे बर्तन धो के, मोजा वोजा दे पहना देत हे, देखो प्रिसा ला। तुरंत सुत गइस, तुरंत। पीस के। तो संगवारी मन, अभी बज गए रात के 10 बज के 10 मिनट। फिलहाल ये देखो, दोनों यहाँ सुत गिन हे। तो ब्लॉग ला आज के यहीं समाप्त करत हूँ। तो अच्छा लगे रही तो लाइक कर दिहो, चैनल ला सब्सक्राइब कर दिहो। मिलत हन अगला ब्लॉग में, तब तक बर बाय बाय।